सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, खेसारी लाल यादव के बहुत बड़ बयान सामने आ रहा बा। वो लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव अपना ही दूगो फिल्म के बारे में बहुत बड़ बयान दिले बना। जी हाँ, वो लोग के बता दी कि खेसारी लाल यादव बीते दिन मुखातिब भइलन मीडिया के सामने, तब बतौलन कि उनकर फिल्म हम हैं हिंदुस्तानी से सुपर डुपर हिट फिल्म बटे जिला चंपारण। जी हाँ, अपने दोनों फिल्म के बारे में ऐसा बात कह के खेसारी लाल यादव 2 मिनट खातिर सस्पेंस में लोग के डाल रहे, लेकिन ओकर स्पष्टीकरण भी कैलन कि खेसारी लाल यादव के फिल्म हम हैं हिंदुस्तानी से बढ़िया जिला चंपारण ऐसे बटे कि ई फिल्म समाज पर आधारित बा, जबकि हम हैं हिंदुस्तानी जौन फिल्म बटे ई देश पर आधारित बटे। जी हाँ, दोनों फिल्म अलग अलग दृष्टिकोण से अपना अपना जगह पर अच्छा बा, लेकिन हम हैं हिंदुस्तानी से कहीं सुपर डुपर हिट फिल्म साबित हो रहा बटे जिला चंपारण। कैसे कि जिला चंपारण में सुपर डुपर हिट भी गाना बटे, साथे साथे ये फिल्म में दूगो नया हीरोइन के एंट्री भी बहुत पब्लिक के रिझा रहल बटे, जौन की बहुत ही मार्केट में सुपर डुपर हिट परफॉर्मेंस दे रहल बटे। जिला चंपारण बहुत अच्छा रिस्पांस हम हैं हिंदुस्तानी से सुपर डुपर हिट फिल्म खेसारी लाल यादव के हिसाब से बाटे। जिला चंपारण फिल्म में बहुत अच्छा भूमिका, बहुत अच्छा एक्शन, बहुत अच्छा एक्टिंग, कॉमेडी और रोमांस के तड़का देखे के रोलों के मिल रहा बा। कहलन कि जिला चंपारण फिल्म बहुत ही सुपर डुपर हिट फिल्म बा हम हैं हिंदुस्तानी के मुकाबले, जबकि हम हैं हिंदुस्तानी के बारे में कहलन कि वो फिल्म भी अपना जगह पर बहुत अच्छा बा, लेकिन हमरा तरीका से जिला चंपारण ओकरा से बेटर साबित हो रहा बटे। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग के बीच हमने का ऐसा ही लिया उतरन। अगर अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं की तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।